तो जय जोहार संगवारी हो, आज हमन जात हन, कहाँ जात हन यार? मंडीप खोल। मंडीप खोल जात हन गुफा आज। कहाँ जात हस? कहाँ जात आई हो तू? अरे मैं अभी जात हूँ भैया मंडीप खोल गुफा वाला देखे बर। तो संगवारी मन बस पहुँचने वाला है, तो ओकर से पहले फटाफट फटाफट मैं तैयार होत हूँ, यहाँ से निकलहूँ मंडीप खोल। काहे पर हर साल के गे रहे हूँ, अब सोचत हूँ जाबो फोटो वोटो खींचबो ऐसे करके। त अतना धूप में जाबे, कतना धूप है अभी, कतना गर्मी पड़त है। अरे तो कैसे करबे? त का कैसे करबे? तो ओतेक ओतेक घाम में कमाथन, तेखर ले इतने बिगड़ गे हन। चल ते तैयार वार हो, तहूँ जाबे का बता? चल लेगबे का मोला? गंवा जाबे ते, जाबे तो वहाँ एकदम अंधियार रही अंदर में। ते धूप में जाबे जी? वहाँ शेर रथे किथे, शेर, बड़े बड़े बघवा रथे किथे। मतलब पूरा फटाका फोड़ फोड़ के ना कलेजी बर भगाइस होही। हाँ, तुम्हारे लेग जी शेर रहता। अरे हमन तो खुदे शेर हन, हमर काला। तो हमारे लेग जी। चल ठीक है, तो मैं तैयारी वारी करत हूँ मैं, हाँ। मोर जूता मन कहाँ है? तो जूता। ये ब्रश करे वाले भिड़े यार। ठीक है, ब्रश ला पकड़ तो। दतुन सिखा करे बर, ब्रश मत सिखा। तो के बजे निकलबो? ये जस्ट अभी निकलबो, अभी लगभग के बजे, 9 बजे का, अभी लगभग 9-10 बजे है, तो अभी तुरंत निकलबो हमन, हाँ। अउ पूरा धुर्रा धुर्रा रहिथे, ते लोअर असन पैंट ल पहिने जानबूझ के, काबर परिहार साल गे रहेन ना, तो एकदम धुर्रा धुर्रा में पूरा एक महीना पूरा। अउ कितना टाइम आहू? कोई टाइम नहीं हमर मन के, वैसे 5 बजे जहाँ तक बंद होथे गुफा ह, तो हमन वही अधिकतम 4 बजे तक रहिबो त। अउ काहे पर जंगल पर पड़थे पूरा, एक ठन गाँव पड़थे गातापार धुन, ऐसे कुछ गाँव पड़थे सिंगारपुर के आसपास, वहाँ से पूरा जंगल जंगल जाना है, पूरा 10 किलोमीटर पूरा अंदर में। अतना धुर्रा, अतना धुर्रा पूरा। अउ वहाँ ना एक ठन नदिया पड़थे नहीं, वो नदिया घूम घूम के, घूम घूम के कम से कम 16 बार के आसपास ओला पार करना है, तब जाके गुफा अंदर, मतलब गुफा लड़की जगह बर अलाउ नहीं हो जाता। अलाउ सब है, लेकिन कुछ कुछ मन हा थोड़ा जानथा तो अंधियार अंधियार रहिथे, पूरा टार्च वार्च के एकदम जरूरत पड़थे वहाँ, तेन हिसाब से रहिथे। तो चल ठीक है, बाकी मैं बाद में बताहूँ, मैं अभी जात हूँ। मोर चप्पल कते मेरे, जूता तो नहीं पहना, जूता चलबे नहीं करे वहाँ। चालू देखना, चालू देखना। का करथस बेटा? का करथस? अच्छा, अच्छा, पानी डुबत हस? बाय बेटा, टाटा। बाय। टाटा, टाटा। चलो, गाड़ी में जाएंगे हम लोग। तो जय जोहार संगवारी हो, बस हमन निकल गए हन अउ बस पहुँचने वाला हन। ओकर से पहले हमन गन्ना जूस पीबो, ताकि वहाँ जाबो तो वहाँ का मिलही, का नहीं मिले। लेकिन वहाँ जाबो तो वहाँ बहुत बड़े मार्केट लगे हे, हर तरह के चीज़ वहाँ पास बिकत रहिसे, बहुत बड़े मेला की तरह रहिसे। लेकिन हमन सोचेन यहाँ बिना बर्फ वाला गन्ना जूस पी लेथन, ताकि हमार बॉडी में एनर्जी रही। काबर रोड बहुत उबड़ खाबड़, एकदम बहुत परेशानी भरे सड़क कहि सकथन, बहुत मिट्टी, धूल, पानी, नदी, नाला, पत्थर, पर्वत, सब ला पार करते हुए जाबे, तभे जाके मंडीप खोल के जो मुख्य द्वार है, ओमे पहुँच पाबे। तो यहाँ से बस निकलथन, खूबसूरत यहाँ पास एक पेड़ रहिसे, जो अच्छा फूल बने रहिसे। तो जय जोहार संगवारी हो, आज हमन जात हन, कहाँ जात हन यार? मंडीप खोल। मंडीप खोल जात हन गुफा। आज से पहले 2 साल पहले अउ गे रहेन, ओ टाइम बड़ा धुर्रा धुर्रा रहिसे रस्ता मन ह आगे के है। अभी तो पक्की रोड अभी दिखत हे, काबर बाई कटोरी से निकले हन हमन ह ठाकुर टोला बर, अउ ठाकुर टोला से स्टार्ट होथे पूरा उबड़ खाबड़ खद्दर मद्दर पर धुर्रा धुर्रा वाला जगह मन ह। ओमे पूरा अभी दिखत हन साफ सुथरा, वापसी में हो सके दिखाबो कैसे बेंदरा बरोबर हो जाबो तेला, बहुत खतरनाक जगह है। बहुत ज्यादा बढ़ गई। हाँ, तो ओकर बाद गर्मी बहुत ज्यादा है, तो हमन बस सब बेसब्री से इंतजार हन कि कब पहुंचन अउ अंदर में जाके ठंडा ठंडा दिखे का जगह, हाँ, ओमे जाके खुसरन करके। तो बाकी ला ए मन बताही, चल बताओ का। संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलही कि मंडीप खोल जो गुफा है, वहाँ बहुत ठंडकता है, वो सकरा गली ला पार करके जाए ला लगथे। काफी भीड़ रथे आसपास के, पूरा श्रद्धालु मन ह, कम से कम 20-30 किलोमीटर के श्रद्धालु आप मन ला वहाँ देखे बर मिलही। अउ एक बढ़िया अजूबा बात है कि एक ही नदी ला संगवारी हो वहाँ ना 16 बार ले पार करे बर पड़थे। अउ जब देखू ना तो लोगन मन ह बाइके में सफर करथे। काबर सही कहा था। कौन से गाँव है जी? गाँव के नाम ठाकुर टोला। हाँ, ठाकुर टोला गाँव से थोड़ा सा दूर में पड़थे, वहाँ जंगले जंगल जाए बर पड़थे। सही कहा था। धुन लबारी मारा था। लबारी थोड़े नहीं, 16 ठन नदिया, 16 गाँव पड़ी कहा था। वो दिखाबो ना। अच्छा, अच्छा, ठीक, हाँ। तो संगवारी हो, बिल्कुल आप मन ला देखे बर मिलही, अउ वो नदी ल पार लोगन ह बिल्कुल बाइके में कर देथे, चिरो बोरो पूरा सनाए बर हे, तो फिर आहू, काबर कि वहाँ जाए के बाद जो ठंडकता है अउ माता रानी के जो दर्शन है, वो ह काफी लाभप्रद है। कैसे का भूपेंद्र भैया? भोले बाबा के दर्शन है। ते बने कहा था, ते बने कहा था। काहे मोरा पहली बार है भैया, मैं गए नहीं हूँ। चल दे दादी, झूठ बोलत। ठीक ठाक बताओ तो। लबारी मारत। अउ सुने बर मिलथे कि बहुत रहस्यमय ये जो गुफा हरे, बहुत पुराना गुफा है और बहुत ऐसे सर्च का एशिया के सबसे बड़ी दूसरी गुफा नाम से जाने जाथे। दूसरा सबसे बड़ी। तो पहला कते है? पहला तो मालूम नहीं है। कते है का? पहला तो महूँ नहीं जानों भाई ज्यादा। लेकिन दूसरा पता है। नहीं है मोला, दूसरा है। ये दूसरा नंबर के, हाँ, ये छत्तीसगढ़ में इतना अंदर से खैरागढ़ जिला, खैरागढ़ खदान गंडई जिला के अभी तक के मतलब ऐसे है कि मतलब एकर तह नहीं पता चले कि कहाँ तक, कहाँ तक गए हो। कोई काबर कि सुबह खुलथे और शाम तक जो है बंद हो जाथे। तो ज्यादा अंदर रहबे तो हवा नहीं किसे, मतलब लेकिन ऐसे सुने सुने ल मिले हे। कुकुर ला घलो अंदर में ढीले हवे, हाँ। और ताकि ओकर कहाँ तक जा सकथे, ए तरफ से बंद कर दे गे हे। तो सुने ल मिले हे कि कुकुर ला जब पट्टा बंधाए रहिस हे, तो मध्य प्रदेश के एरिया में जाके जो है वो निकले। वो अमरकंटक गा? हाँ। अमरकंटक गा? अमरकंटक के आसपास जो निकले ऐसे करके। अच्छा। अब अफवाह है कि का है, तो एला तो ये है, लेकिन अंदर में गुफा जबरदस्त हवे, ये तो देखे मजा आही वैसे। चलो तो जाथन त। रहस्य पता ही नहीं है। चलो जाथन। पता करबो रहस्य। हाँ। जाके पूछबो का है ये। अच्छा, सुने ल ये भी मिले रहिस हे, अजय भाई, कि का बोलथे, कोई रानी रहिस हे जेन ह वहाँ जाके, मतलब, या फिर राजा रहिस हे जेन ह साल में एक बार वो कुल देवी देवता ऐसे कुछ बताया जाथे कि मतलब राजा के कुल देवता है वहाँ। अंदर में है? हाँ, तेहा साल में एक बार जाके वहाँ पूजा करे, पाठ करे। अभी भी पूजा होथे। हाँ। राजा मन ह पूजा करथे, तब फिर शुरुआत होथे, हाँ, हाँ। तब से खुलथे। सवेरे सवेरे। अभी हमन बस वहाँ से फिर से हल्का चर्चा करके फिर से निकल गए हन। अउ अभी हम जो ठाकुर टोला गांव से आगे बढ़ गए हन। अउ ये जो गुफा है छत्तीसगढ़ राज्य और केसीजी जिला के आसपास जो गांव है ठाकुर टोला के सामने, ये कम से कम 10 से 12 किलोमीटर के बीच घने जंगल में है। अउ ये जो जंगल है, काफ़ी सकरी, कहीं पास बहुत चौड़ा रास्ता है गुफा के अंदर, कहीं पास तो ऐसे रास्ता है जहाँ सिर्फ एक एक व्यक्ति खिसल खिसल के, फिसल फिसल के अंदर जाथे। अउ कुछ किलोमीटर तक अभी रोड बन गए है पहले के अपेक्षा। पहले तो ठाकुर टोला से ही कच्चे रोड स्टार्ट होत रहिस हे, लेकिन अभी 3-4 किलोमीटर अउ रोड बन गए, ओकर बाद ये धूल धक्कड़ वाला रोड हमला देखे ला मिलही। लेकिन ये जो धूल धक्कड़ वाला रोड है ना, ये कम से कम 7 से 8 किलोमीटर के आसपास, मोला ऐसे अंदाजा बतात हूँ कि मोला ऐसे लगिस कि 7 से 8 किलोमीटर ये रोड ला हमला सफर करे पड़ही। अउ दो ठन नदी, अउ बोलथे कि कम से कम 16 नदी ला पार करना है, लेकिन पक्की रोड बने की वजह से या दो या तीन पुल तो ना पक्की रोड में ही ऐसे पार हो जाथे। ओकर बाद कम से कम 13-14 जो पुल, नदी है, ठीक है, ओला भी हमला पार करके जाना है। पिछले बार आए रहेन त पानी ज़्यादा रहिस, पानी कम रहिस हे। और शासन प्रशासन भी यहाँ पास काफ़ी सेवा में लगे, मैनेजमेंट में लगे, देख सकत हो। और पानी पिलैया मन भी यहाँ पास अच्छा से लगे अपन काम करत हे ड्रेस के साथ। और पूरा पुलिस विभाग यहाँ पास अच्छा खासा यहाँ पास अपन सेवा देवत हे जनता मन बर। तो ये देख के अच्छा लगिस हे। और जगह जगह प्याऊ जल यानी कि प्याऊ घर पानी की व्यवस्था रहिस हे, काफ़ी ठंडा रहिस हे। और पूरा पानी ला पूरा देवत रहिस, पूरा सर्विस देत रहिस हे, तो ये चीज़ अच्छा लगिस। हमू मन पियन, दो तीन गिलास पियन, बढ़िया लगिस हे। और बस यहाँ से ओकर बाद हम फिर से हम आगे बढ़बो। तो आगे जब बढ़थन ना तो बहुत अजीब अजीब रोड देख सकत हो, बहुत जो नया नया चलैया है वो तो भूल के भी नहीं मत आओ। और तीन सीट अगर बाइक में हो ना तो बहुत खतरा है, ठीक है। तो तीन सीट आना नहीं है, देख सकत हो हम एक झन उतारे हैं, दो सीट आ रहे हैं, तो बस हम एक एक झन यहाँ पास गाड़ी बाइक ला चढ़ावत हन। अउ अइसन जगह में कार मन घलो आवत हे, देख सकत हो बाइक चढ़े में अतना दिक्कत, तो कार मन ला कतका दिक्कत होत होही, अब ओला वो कार वाला मन जाने, हम तो बाइक वाला हरे भैया। तो ये देख सकत हो, अउ जो मधिप खोल गुफा है ना, काफ़ी लंबा है, ठीक है, अउ जो रास्ता बहुत चौड़ा भी है और कहीं कहीं इतना सकरा है कि यात्री झुक के या रेंग रेंग के वहाँ से निकले लगथे। तो ये तरह से है। तो आते आते अब हम पहुँच गए फाइनल, जो सफ़र है वो तय हो गए। अब गाड़ी यहाँ पास पार्किंग है, यहाँ पास रखे हैं और पार्किंग के बीच रास्ता में 20-20 रुपया हर आदमी से लेवत रहिस हे। अब पहली तो लेवत नहीं रहिस हे, लेकिन जैसे लाइट में आवत हे तब वो जैसे महाराज मन भी दिखत रहिस हे और पार्किंग के भी पैसा लेवत रहिस हे बीच में। तो ये सब चीज़ वहाँ चालू हो गए अभी। बस अपन यहाँ से अब फ्रेश वगैरह होबो और आगे हम फिर से हम निकल पड़े पैदल लगभग आधा किलोमीटर से 1 किलोमीटर पार्किंग के बाद और पैदल जाल पड़थे। ओकर बाद वो जो गुफा के जो मुख्य द्वार है, ठीक है, वहाँ पास हम पहुँचबो। यहाँ ना जो गुफा के अंदर में एक चीज़ बड़ा यानी कि देखे ल मिलथे कि जो पूरा साल भर ना और जो गुफा के जो भीतर भाग में पत्थर के जो दीवार है ना, ओमे रिसथे पानी, यानी कि पानी रिस रिस के निकलत रहिथे। अउ वो एक कुंड के रूप में जमा रहिथे, अउ वो लगभग ओला पवित्र मानथे, कई झन ओला पीथे भी बॉटल में भर भर के। तो इसी तरह से अंदर में जाबे त दिखथे, अउ जब लाइट मारे पत्थर में तो चिकमिक चिकमिक टाइप से चिकमिकाथे घलो। तो ये सब चीज़ आपको कई सारा यहाँ पास मतलब अलग-अलग आप दृश्य देखे ले मिलही, जो सोच से भी परे है। तो ऐसे तैसे यहाँ पास देख सकत हो, मेला टाइप से पूरा लगे, हर एक व्यंजन यहाँ पास आए रहिसे खाए बर, आम बोलो चाहे फल फ्रूट हो, मिठाई है, चूड़ी सांटी, हर चीज़ यहाँ पास आप ला देखे ले मिल जाथे। तो मैं तो बस कुछ कुछ ला बस शूट करे हूँ वीडियो में। और वो तरह से जगह जगह यानी कि यहाँ पास शिविर लगे रहिसे, ए तरह से लक्ष्य छत्तीसगढ़ वाले के माध्यम से यहाँ पास लगाए रहिसे। तो ए तरह से अलग-अलग सब सेवा देवत रहिसे। कोई यहाँ पास देख सकत हो खिचड़ी वगैरह बनात रहिसे, जितना खाना है उतना यानी कि देत रहिसे, ऐसे नहीं कि वो थोड़ा थोड़ा लो, ऐसे नहीं है, जितना बार लेना है उतना बार। तो वहाँ से फिर हमन थोड़ा थोड़ा खाएन। ओखर बाद पहले हम मुख्य द्वार में ना जाके पीछे वाला जो एक है, जो पानी जो यहाँ से आथे, तो यहाँ पास स्नान करे बर, नहाए बर यहाँ से आदमी मन जाथे, जो एक काफ़ी खतरनाक जगह है। देख सकत हो कोई रास्ता नहीं है, एक बुजुर्ग है, देख सकत हो वहाँ से आए कैसे। अगर यहाँ से अगर थोड़ा सा भी भूल चूक होही ना, अगर गिर जाही तो पैर वैर टूट सकथे, मतलब ऐसे टाइप से थोड़ा सा रास्ता है। ओमे हम धीरे धीरे जैसे तैसे करके, बाकी दू झन साथी रहिसे मोर सन अउ दू या तीन झन, ओमन तो अंदर में नहीं गे रहिसे, लेकिन मैं थोड़ा सा वो जो दिखत सामने तरफ अंदर जाए के कोशिश करेंव, तो काफ़ी लंबा है अंदर और पूरा पानी भरा है। शुरू में पैर तक, घुटना तक, ओकर बाद पूरा मान चल पूरा ऊपर छाती तक पानी पूरा यानी कि डूब जाए पूरा। तो अइसन गे अंदर में, और वही ये जो सुरंग दिखत है अंदर, अंदर गुफा दिखत है, मतलब ऊपर तरफ भी गे है, कई झन ऊपर तरफ फलगत है, ऊपर डहन चढ़त है, कोनो सोझ जावत है, और अंदर इतना अंधेला है ना कि बिना लाइट के अंदर घुस ही नहीं सको। देख सकत हो अभी लाइट के अंजोर से दिखत है, देखबे कुछ पल में लाइट बंद होही तो कैसे अंधेला हो जाही। ये अभी लाइट की रोशनी है, देखो लाइट के अंजोर में ऊपर तरफ भी चढ़त है, कोई सीधा गे है, तो मैं तो बस यहीं से वापस आऊँ, थोड़े से अंदर जाके देख सकत हो। बिना लाइट के यानी कि यहाँ एक कदम भी चलना मुश्किल है, ऐसे है। और अंदर में कोई रोशनी वगैरह कुछ भी नहीं है, ये देख सकत हो पूरा अंधेला रहता है। तो जब भी आत हो तो टार्च वगैरह की व्यवस्था करके आहू, तब ज़्यादा अच्छा रही। और खासकर छोटे छोटे बच्चा मन भी आए रहिसे, बहुत झन दिखत रहिसे। मोर ख्याल से मोला लाना सही नहीं है, काबर जगह हिसाब से। तो चलो फिर से जाथन अब जो मेन है मुख्य द्वार गुफा के, वो तरफ जाथन। बाकी मन संगवारी मन तो नहीं आए रहिसे, मन ऊपरे में चढ़े हे। अब वहाँ से निकल के ये है मेन गुफा। यहाँ पास लगे रहिसे जोरदार भीड़। यहाँ पास पुलिस प्रशासन भी यहाँ पास आए रहिसे, पुलिस वाले सर मन भी यहाँ पास सब अपन सेवा देवत रहिसे, अउ सब ला एक साथ इकट्ठा करके रोक के एक एक करके यानी कि गुफा के अंदर जावत रहिसे। काबर कि गुफा के जो शुरुआती जो रास्ता है, स्टार्टिंग जो लिखाए वहाँ पास, ठीक है, वो जगह ना सिर्फ एक बार में दो तीन आदमी एक साथ नहीं घुस सके, एक एक करके ही अंदर जाए जाथे, नहीं तो दो झन एक साथ नहीं घुस सके, बहुत छोटा दरवाजा है। तो ऐसे तैसे यानी कि व्यवस्था मैनेजमेंट यहाँ पास रहिसे, और काफ़ी बढ़िया तरीका से यानी कि हमू मन दर्शन करेन, और ऐसे तैसे करके हमारी वीडियो यहीं पास समाप्त होथे। तो आप ला वीडियो अच्छा लगिस तो वीडियो ला लाइक करहू। धन्यवाद।